सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। दिल्ली एनसीआर में किसान सभे विशाल ट्रैक्टर रैली निकाल के अपन ताकत के एहसास सरकार के करवौलन। प्रधानमंत्री Narendra Modi stack long haul container double decker train के हरियर झंडी देखा के करलन रवाना। सुप्रीम कोर्ट सरकार से पूछलका कहूं किसान आंदोलन भी तबलीगी जमात नियन न बन जाए। अमिताभ बच्चन के आवाज में कोरोना कॉल ट्यूनर हटावे ले लोग मांग खातिर पहुंचलन दिल्ली हाई कोर्ट। बिहार में 15 या 16 जनवरी के हो सका है कैबिनेट के विस्तार। मुख्यमंत्री नीतीश कुमार भाजपा के प्रभारी भूपेंद्र यादव से कैलन मुलाकात। देश भर में कोरोना मरीज के संख्या 1,04,10,389 तक पहुंच गया। अबले 1,50,553 आदमी के कोरोना से जहां मौत होलक है, वहां 1,32,016 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 2,55,474 तक पहुंच गया। अबले 1,424 आदमी के कोरोना से मौत होलक है त 2,49,943 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। मुंगेर के लाल बहादुर शास्त्री उच्च विद्यापीठ में जांच के बाद 22 लइकन, 2 मास्टर आउ आदेशपाल कोरोना पॉजिटिव पावल गलन। देश में जल्दीए तैयार हो सका है कोरोना के नोजेल वैक्सीन जे नाक में डालल जाए। पीएनबी घोटाला मामला में नीरव मोदी के बहिन और बहनोई बनलन सरकारी गवाह। पेट्रोल के दाम रिकॉर्ड स्तर पर पहुंचल। पेट्रोल के कीमत 23 पैसा त डीजल के कीमत 26 पैसा बढ़ल। बिहार के जमुई के नागी सेंचुरी में 15 से 17 जनवरी तक मनावल जाए पहला पक्षी महोत्सव। बिहार के नामी ग्रामी शिशु रोग विशेषज्ञ डॉक्टर उत्पल कांत के कैंसर से मौत हो गलक। सोना में 714 रुपया त चांदी में 386 रुपया के गिरावट दर्ज कयल गेल। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 8,79,62,592 तक पहुंच गलक। अबले 18,97,687 आदमी के कोरोना से मौत होलक है त 6,33,37,607 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। अमेरिकी संसद पर ट्रंप समर्थक कैलन हमला। 4 प्रदर्शनकारी सभे के मौत के घाट उतार दल गेल। जो बाइडेन कहलका ई तरह के अराजकता राजद्रोह जैसन है। उन्हें डोनाल्ड ट्रंप 20 जनवरी के सत्ता सौंपे लेल तैयार हो गलन। अमेरिकी संसद पर हमला से चीन खुश होलक त रूसी मीडिया भी तंज कसलक है। पाकिस्तानी आतंकी मसूद अजहर के गिरफ्तारी वारंट जारी कयल गेल है। डोनाल्ड ट्रंप के फेसबुक अनिश्चित काल लेल बंद कर देवल गेल। इलेक्ट्रिक कार बनावे वाला एलन मस्क दुनिया के सबसे अमीर आदमी बन गलन। वो अमेजन के जेफ बोजोन के पछाड़ लेलन। खिजरसराय प्रखंड के उत्क्रमित उच्च विद्यालय सरैया के हेडमास्टर कोरोना पॉजिटिव पावल गलन है, जकरा चलते स्कूल बंद कर देवल गेल। 10 लाख रुपया के प्याज लदल ट्रक गायब हो गेलक, जकरा आमस के थाना अधिकारी 4 घंटा के अंदर बरामद कर लेलन। स्वराजपुरी गया रोड स्थित बंधन बैंक के एटीएम से 4,58,000 रुपया अपराधी सभे उड़ा ले गेलन। चाकंद रेलवे स्टेशन पर बनल शेड से आंध्र प्रदेश लेल मालगाड़ी में धान लोडिंग के काम शुरू हो गया। अब कुछ खेल के समाचार। तीसरका टेस्ट मैच में बारिश से बाधित होयल बाकी ऑस्ट्रेलिया के पुकोवस्की आउ लेबुसेन जड़लन अर्धशतक। ऑस्ट्रेलिया 2 विकेट पर बनैलक 166 रन। सऊदी अरब में आयोजित मोटरसाइकिल रेस डकार रैली में भारतीय राइडर संतोष के बाइक दुर्घटनाग्रस्त हो गए। संतोष कृत्रिम कोमा में भर्ती है। तीसरका टेस्ट मैच में राष्ट्रगान के दौरान तेज गेंदबाज मोहम्मद मिराज के आंख छलक पड़ल। वो कहलन कि हमरा अपन बाबूजी के याद आ गेलक, जिनकर देहांत हफ्ता दिन पहले हो गेलक है। अक्टूबर में पाकिस्तान जा सके है इंग्लैंड के महिला क्रिकेट टीम। जहां तक मौसम के सवाल है, पहाड़ी क्षेत्र में बर्फबारी हो रहा है, पानी बरसे के भी आसार है। बाकी एने खिलल धूप से तापमान थोड़ बहुत चढ़ल है, जेकरा से ठंडा कमल है। कोरोना से बचे ले नाक और मुंह पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। चली चली अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।